श्री कृष्ण ईश्वर लक्षावृतेषु शिरोभिरभिमालयन्तम् लक्ष्मी सहस्रशतसंभ्रमसेव्यमानम् गोविन्दमादिपुरुषम् अहं भजामि। गच्छति जगदन्नचयाय दन्तः अन्नान्तरस्थ परमान् चयान्तरस्थं गोविन्दमादिपुरुषं नमः यद्भावभावितधिया मनोजास्तथैव सम्प्राप्य रूपमहिमासनयानभूषा शुक्तायमेव निगमप्रथितस्तु वन्ति गोविन्दमादिपुरुषं नमः आवीर्यमेव निजरूपतया कलाभिः लोकमेव निवसत्यखिलात्मभूतो गोविन्दमादिपुरुषं
यस्य च चेष्टतेषा गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि योगा संजायते महिततः तगस्ति हेतो यासंभूतामपि तथा समुपेति कार्या गोविन्दमादिपुरुषं कारणार्णवगले भजति स्म योग निद्रामनन्तजनदण्ड सर्वभूत आधारशक्तिमबलं मूर्तिं श्रुतया विभाति गोविन्दमादिपुरुषं महकारणानवजले भजते स्म योग विद्यामनन्तजनदण्डसरोवभूत आधारशक्तिमवलम्ब्य परं समूर्तिं गोविन्दमादिपुरुषं यस्यैतमेश्वसिजतावलम्ब्य जीवं जीवोमधिगजाजगदण्डनाथ विष्णुर्महास यजस्य कलाविशेष गोविन्दमादिपुरुषं अहं भजामि अस्मानतास्म सकलेषु विदेषु तेज श्रियं कियत्प्रकटयापि तत्र ब्रह्मा योगेश जगदण्डविधानकर्ता गोविन्दमादिपुरुषं पल्लवयुगं विनिधाय कुम्भ वन्दे प्रणाम समये स गुणाधिराज विघ्नाविहङ्गमलमस्य जगत्त्रयस्य गोविन्दमादिपुरुषं भजामि अग्निर्महीगरमं मरुदिशस्य आलसतासमनसेति जगत्त्रयामि यस्मान् भवन्ति विभवन्ति विसन्ति यं च गोविन्दमादिपुरुषं भजामि सविता सकलग्रहाणं राजा समस्त सुरमूर्तिरशेषलीला यस्याज्ञाभ्रमति संहृतकालचक्र गोविन्दमादिपुरुषं नमामि धर्मभगामनुचय सुतयास्तपांसि ब्रह्मादिकीटपतगामधयास्तधीमा यद्दत्तमात्रविभवं प्रकटप्रभावा गोविन्दमादिपुरुषं लोकमखरेन्द्रमहोस्वकर्म बन्धारूपफलभाजनमाकरोति कर्माणि निर्दहति किन्तुजभक्तिभाजं गोविन्दमादिपुरुषं यं क्रोधकामसहजानयातिभीति वात्सल्यमोहगौरवसेव्यभावे सञ्चिन्त्य तस्य सदृशं करुणापुरेति गोविन्दमादिपुरुषं अहं भजामि रोमा भूमि सिद्धामणि गमनमपि वंशीप्रियसखी चिदानन्दं ज्योति परमपि तदास्वादमपि च सजत्र श्रीराधिस्वपति सुरभिजस्य सुमः साद्राक्षो वा प्रियमहि तत्रापि समयः भजे श्वेतदीपं तमहं यगोलोकमिति वेदान्तस्ते सन्तक्षीति विरलं चारकतिमये
सभूमि विशुद्धवृत्तम् अर्थकृष्णरसाङ्गुलम् पुरुष एवेदं सर्वं जातभूतं जगज्जभव्यम् उदात्तत्व शेषान जलं नीनातिरोहति एतावानस्य महिमहत जायांश पौरुषः आदर्शभूतानि विवादोर्धोदत्पुरुषः पादश्यामवत्पुनः तत विश्वविक्रमशासनसंपदि अजायत विराज अधिपुरुषः सजात परिचय पश्चात् धूमवतः पुनः असंको असदात्मा ग्रीष्म ग्रीष्म समाधि सप्ता शासन की धरती सप्तसंकृतः देवा जगतं पुरुषं पशुं संज्ञात्य विशुद्धं पुरुषं जातमगतः तेनो देवायजं राज्यं वासुसचक्रे ब्राह्मण
Hare Rama
आज